पहले सब्सक्राइब बटन दबावल जा, ओकरे बाद बगल वाली घंटी पे दबावल जा। नमस्कार, भोजपुरी रसोई में आप लोगन का स्वागत बा। आज हमन के घर में रखल खड़ा मसाला से गरम मसाला बनावल जाई। गरम मसाला हमन के बहुत सामग्री पड़ला, तो यहाँ पे जौन हमारे पास घर में खड़ा मसाला पड़ल रहल ओसे हमन के मसाला बनावल जाई गरम मसाला। आप लोगन के पता बा कि गरम मसाला का नाम गरम मसाला का मतलब मसाला का नाम गरम मसाला काहे पड़ल बा। तो एमे जौन हमके सामग्री मिलावल जाला मसाला में उ सब गरम चीज़ है। ज़्यादातर हमके सर्दी में बना के मसाला रखल जाला कि सर्दी में हमें कई मसाला खाइल जाए तो पेट में गर्मी रही। तो जौन जौन हमके में मसाला डालता उ सब गरम मसाला हवे। तो यदि हमन के सामग्री देख लेवल जाई। सामग्री में का बा अभी यहाँ पे दालचीनी में लेले बाटी, छोटी इलायची, बड़ी इलायची। यदि आप देखल जाए एकर फूल चक्री फूल पता मतलब आप लोगन अलग अलग के नाम से बुलावल जाला। तो चक्री फूल में 3-4 डाल देले बाटी, तेजपात, लाल मिर्च, काली मिर्च, जीरा, लौंग, सौंफ और सबसे जरूरी जौन हमन के होला उ धनिया। तो यदि हम एक मेजर कइले बाटी हर एक चीज़ के यदि देखल जाए हम एक टीस्पून लेले बाटी। यदि आप देख सकल 15 ml का टीस्पून है। यदि लिखल बा 15 ml, तो 15 ml से हम 1 चम्मच यहाँ पे इलायची लेले बाटी, 2 चम्मच हम 1 चम्मच से 2 चम्मच बड़ा इलायची और एकर आधा एकदम थोड़ा सा करीब 20-25 लौंग, एक आधा चम्मच एकर हमें काली मिर्च और जौन जीरा बा एकर 2 चम्मच और सौंफ बा 1 चम्मच और जौन धनिया बा उ हम ऐसे 3 चम्मच ले बाटे। तब कौनो भी 1 चम्मच ले लेवल जा, उसे मेजर करे खातिर के सब में इलायची 1 चम्मच 2 चम्मच 1 चम्मच 2 चम्मच आधा आधा मतलब ऐसे करके ऐसे काउंट कर जाए अपने 1 चम्मच से वही हिसाब से सारा मसाला बनावल जाए। तो मसाला में यदि हम सौंफ डलले बाटी, सौंफ रहला अगर गर्मी में के मसाला खाइल जाता सौंफ हमन के पेट के थोड़ा ठंडा रखला। ए नाते अगर गर्मी के मसाला आप लोगन बनावती तो एमे सौंफ जरूर डालल जाए। अगर ठंडी में मसाला के बनावताटी तो एमे सौंफ बिल्कुल ना डालल जाए, ताकि और सब जौन मसाला बा वो हमन के पेट में गर्म रखे। तो एमे और भी मसाला पड़ला जावित्री जायफल, तभी हमारे पास वो सब मसाला नहीं बा। जावित्री जायफल जौन 2-3 चीज़ और पड़ला एमे, फिलहाल बाकी सब ऐसे चीज़ बा। यही हमन के चीज़ से गरम मसाला एकदम खुशबूदार बनावल जाई। तो सारे मसाला के हमन के भून लेवल जाए। तो सबसे पहले हमन के धनिया भून लेवल जाए। हम आप लोगन के बता दी कि जवन भी मसाला हमन के अंदर भुनल जाई वो बिल्कुल एकदम हल्का मतलब गरम रहे, एकदम जला के बिल्कुल भी नहीं भुने, वरना का जो स्वाद होला वो खत्म हो जाए। तो यहाँ हमन के बस 3-4 मिनट चला के भून लेवल जाए, ताकि हमन के मसाला बिल्कुल भी जल न पावे। एकदम हल्का भुना मसाला चाहिए। हाँ, जब मसाला हमन के भून लेवल जाए तो थोड़ा ठंडा करके तब मिक्सर में डालल जाए। नहीं तो अगर गरम मसाला आप डाल के मिक्सर में के पीस देवल जाए तो मसाला का स्वाद खराब हो जाए। तो यदि हमें बस 3-4 मिनट चला के भून ले बा। अब मसाला जलाए बिल्कुल नहीं बा, एकदम मीडियम से कम आंच में हमन के रखल जाए। देखल जाए एकदम लो गैस बा, तो लो गैस पे हमें के भून लेते बाटी। यदि देखल जाए 3-4 मिनट से पहले ही हमन का धनिया भुना गया बा। अभी में हमन के जीरा डाल जाए, जीरा अलग सौंफ अलग, बाकी सारा मसाला एक साथ भुनल जाए। क्योंकि जीरा सौंफ बहुत ही बारीक मसाला होला और जल्दी से जल जाए वाला चीज़ है। बाकी मसाला साथ हमन के बिल्कुल नहीं भुनल जाए और अलग ही भुनल जाए। तो यहाँ देखा जाए 1 मिनट भी नहीं लगल बा। यहाँ जीरा हमन के भुना गई, सौंफ भी हम अलग ही भुनती और बाकी सारा मसाला एक साथ। तब देखल जाए अब यहाँ सारा मसाला एक साथ हमन के डालल जाए, एक भून देवल जाए। तेजपात तोड़ के डाल देवल जाए। बाकी जौन जौन मसाला पड़ला आप नीचे कमेंट बॉक्स में हमें ज़रूर बतावल जाए कि का और पड़ला एमे। यहाँ तक कि जो मसाला छूटा था जावित्री जायफल ये सब और 2-3 मसाला एमे छूटा था। आप लोगों ने जरूर बतावल जाए कि आप लोगों घर पे कैसे बनावल जाला गरम मसाला। अपन एक्सपीरियंस जरूर शेयर कर जाए, नीचे कमेंट बॉक्स में बतावल जाए। मसाला ठंडा हो गई बा। अभी में हमन के आधा आधा कह के पीसल जाए। एक बार में सारा डालल जाए तो मसाला पूरा अच्छे से बारीक नहीं पीस पाई। तीन में उनके आधा आधा दोनों कह के ही पीसल जाए, लगा देवल जाए के पीस देवल जाए। अभी देखल जाए हमन के गरम मसाला पीस के तैयार हो गई बा। एक खुशबू बहुत बढ़िया बा, एकदम बारीक पिसाइल बा। अगर आपका दरदरा मसाला हो जाता आप मिक्सर के 3-4 बार चलावल जा, वो एकदम बारीक आपका मसाला पीस दे। तो आप लोगन इस तरह घर में आसानी से बहुत ही कम टाइम में घर में गरम मसाला बना के तैयार कर सकल जाला और खैली में भी काफ़ी अच्छा होला घर का मसाला।
आप लोगों को अगर वीडियो अच्छा लगा तो प्लीज़ लाइक कर जाए, शेयर कर बिल्कुल भी ना भूलल जाई और नीचे कमेंट बॉक्स में ज़रूर बता जाए, अपने एक्सपीरियंस ज़रूर शेयर कर जाए। जल्दी मिलो अपने नए वीडियो के साथ, तब तक के लिए नमस्कार।